तो हमार दोस्त हमरा संगे कुछ ऐसा कर दी कबो हम सपनों में ना सोचले नहीं। आज कुछ ऐसा बाकी आज सुबह में बहुत ज्यादा ठंडा लागत, फिर हम भैया मिल के आगे के व्यवस्था करनी सन। हम भैया आगे तापते रहनी सन, तब तक ड्यूटी मिलल कि खूंट निकला ताटे ओकरे के ढोएला। ई सब कुली काम हमारा पसंद नहीं के, यही से हम झूठो के बहाना बना देनी कि हमारे दोस्त फोन करते तुरकोलिया से हमरा जाए के पड़ी। सोतम भैया के छोड़ देनी अकेला खूंट निकाले खातिर हम चल देनी तुरकोलिया के। तुरकोलिया फ्रेश व्रेश होकर हम निकल गई। दोस्त ये धोखा दे ले कि हमारा के बुला दिल तुरकोलिया के पैक्स में खाद बटाता है। यहाँ आके देखनी तो खाद बटाते न रहा, से भी आई रही टेम्पल से हुआ कर बाइक से, फिर हमरा के छोड़ के भाग कर, फिर हमरा आवे के पड़ल टेम्पल से। नया का पुल जौन बाटे उ बन के रेडी हो गई बाटे, देखलो सब गाड़ी यही पे आवता जाता। फिर हमरा टेम्पल पकड़ के आवे के पड़ल घरे। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। वीडियो अच्छा लगी तो लाइक कमेंट शेयर कर दलो।